सुबेर की मीठी मीठी राम राम जी सारयां ने। खूबसूरत नज़ारा देख के मैं आगी भीतर, मेरी माँ काढण लाग री झाड़ू। फेर मैं और भीतर गई और मैंने मेरे खा ली ड्राई फ्रूट। फेर बाहर तै आगी चा की खुशबू और मैं ठा ल्याई नरेश ने, करवा के चा काउंटर चली गई भीतर। फेर बाहर आई तो मेरी बेबे काटण लाग री है रोंदी रोंदी अड़ै सब्जी, या बेरा नी क्यों रोवै थी। फेर सब्जी सारी काट दी इसने, मैं तोड़ ल्याई अपनी क्यारी में तै हरा हरा धनिया। सारी सब्जी इसने काट के त्यार कर दी, मन्ने धर दी चूल्हा के धोरै। फेर अपनी चटनी रगड़ की, टमाटर की, लासी के गेल एक रोटी खा ली। आज भूख लाग री थी, मेरा कसूता सिर दुखण लाग रहा था, 2 दिन हो लिए, इसलिए मैं बनाण लाग री थी मिट्टी पट्टी। थामने बेरा ना होगा मिट्टी पट्टी के हो, या माटी की पट्टी बना के माथा के ऊपर रखणी होया करे। इतना में सब्जी बन के त्यार होगी तो इन दोनों ने घाल की ने रोटी खा ली। मेरी मिट्टी की पट्टी बन की त्यार होगी थी, तो या मैंने माथा पर टेक ली। 20 मिनट तै इसने माथा पर टेक्या करे, जिसते सर का दर्द बिल्कुल छूमंतर हो जाया करे। यो ही काम मैं करण लाग री थी। सिर में घणी गर्मी बण री हो तो ठंडक देण खातर मेहंदी भी लगा ली जाया करे, अर थोड़ा चाय पत्ती का पाणी उबाल के मिला ल्यो तो उसते रंग भी लाल आया करे। यो ही काम आड़ै मैं करण लाग री थी। तो बेबे की मेहंदी नै अर मैं अपने बाळां में लगाण लाग री थी मेहंदी, अर लगा के मेहंदी भीतर आगी अर अपने बाल बांध लिए। फेर मैंने कर ली नमकीन चावल बनाण की त्यारी। सारी सब्जी धो के काट के न बस बैठी ही थी, इतना में ज्योति आगी अर मेरे ती बोली कि चाल मेरे गेली, भ्याणी चालना पड़ेगा। सारा काम छोड़ के नहा धो के मैं इसके गेली चाल पड़ी भ्याणी कानी। मखा चावल तो आके भी बना ल्यूँगी, चाल तेरा काम करवा के ल्याऊँगी पहला। इसके बाद में मेरे भी मेरा काम याद आ गया और बाजार के बीचों बीच होती हुई मैं पहुंच गई कासण आली दुकान पे। घर ने जाके दिखाऊंगी अड़ै तै मैं के ल्याई। रास्ता में मन्ने मूंगफली दिखी तो घर ने जांदी आणी मन्ने गज्जक और मूंगफली ले ली, नमक में सिक्योड़ी। थोड़े ही दिन पहला जिस पतीला का मन्ने ढक्कन तोड़ के बगाया था, उसका आज मैं स्टील का ढक्कन ले आई भी। फेर मैंने काढ्यो दूसरा थैला, इसमें लिकड़ी मेरी माँ की गर्म पजामी, तो या गर्म पजामी ले आई मेरी माँ खातर। ये दोनों चीज मेरी माँ ने बहुत बढ़िया लागी। फेर मैं चाल पड़ी अपना दूसरा काम पर, जो मैं अधम छोड़ के गई थी। मैंने कर ली चावलां की त्यारी, सारी सब्जी छोंक के नै अर ये मैंने रांध दी और फेर मिला के चावल इसकी सीटी मरवा दी। कुकर में इसकी चार सीटी मरवा के मन्ने चावल उतार दिए और बन के त्यार हो रहे थे। देखो कितने सुथरे बन रहे हैं। म्हारे घर में चावल मन्ने ही बनाने आवे हैं। फेर बाद में सारां की थालियां में घाल दे, फेर उनती बुलाया और सारां में पहला मेरी बेबे ने चाखी और वा बोली, बहुत स्वाद बन रहे। इनने चावल कितने स्वाद लागे वो तो थाम कुकर ने देख के अंदाजा ला सको हो। थामने भी खाणे हो तो आ जियो म्हारे घर ने।